प्रणाम भैया, हम भोजपुरी गायक सदाम राजा और ये सभी भोजपुरी भैया के पैर छू के प्रणाम करल बानी। और एक बात अपने लोगन के बता दी कि आज हम जेके एंटरटेनमेंट कंपनी मतलब एसएम फिल्म मोतिहारी में हम आयल बानी। यहाँ से हमार गाना रिकॉर्ड भइल दूगो, जे गाना के रिकॉर्डिंग कनी है जयशंकर लाल प्रेमी जी, जे रिकॉर्डिस्ट भी बानी और कैमरामैन भी बानी और ये सिंगर भी बानी। उनकर बहुत से बहुत ब्रांड सॉन्ग जेके एंटरटेनमेंट कंपनी बाबा अपने लोग एक बार जाके सुनी, चैनल के सब्सक्राइब करी। और देखिए आज हमार भाई छोट भाई हलचल शेखर जी भी आज आयल बानी। नमस्ते, प्रणाम। हम आप लोगों के छोट भाई सिंगर हलचल शेखर। आज बहुत खुशी के बात बा कि हमार सदाम राजा बहुत बढ़िया यहाँ का सिंगर बानी। हमने दोनों भाई बैठल बानी से जेके एंटरटेनमेंट कंपनी में एसएम फिल्म के माध्यम से हमने के दोनों आदमी के गाना रिलीज भइल है। जौन हमने के गाना का नाम बा भतार खियावे मछली हफ्ते हफ्ते। आई हमरा सदाम भाई जी से सुनल जाओ गाना। एगो हमनी गनी है दोनों भाई मिल के, हलचल शेखर जी और हम। गाना के नाम बा भतार खियावे मछली 2। भातार खियावे मछरी हपते हपते, अरे भातार खियावे मछरी हपते हपते, बीच बीच में मुर्गा हलावी कबो मटन खियावी, हमारो मनवा भर जाला काखते काखते, अरे भातार खियावे मछरी हपते हपते। ये हमार गाना जेके एंटरटेनमेंट पे आवे वाला बा, जिनकर वीडियो डायरेक्टर और वीडियो एडिटर जयशंकर लाल प्रेमी जी बानी। और वहाँ के बहुत अच्छा डायरेक्टर बने, बहुत बढ़िया बढ़िया मतलब काम करी ले। चैनल पर जेके एंटरटेनमेंट पर अपने लोग वीडियो देखी, ऑडियो देखी, पोस्टर के क्वालिटी देखी, हर चीज़ ब्रांड बा। और अपने लोग एक बार आई जेके एंटरटेनमेंट कंपनी में अपन गाना चढ़वाई और ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और अपना भाई सदाम राजा पर और ये हलचल शेखर जी पर प्यार दुलार बनले रखी। जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज।